कुछ मोबाइल में मत दिखाते नहीं कि हम ये आई अपना के फोटो गोपी वाला बनाए छी हतरे अपना के थरिया बर्तन वाला बना लेते से कैसे बनावत ऐसा ये गूगल हम बात सुनो तो हो दो गलाऊ हम लोग के गोभी के पताई में लपेट दा नया साल आ गए लेकिन आ तरीके अपना के नया डिजाइन में हम ना दिखा बनाए कोशिश में बानी को देख लो चिनार का बनाती गूगल पर फोटो बनाती हो गूगल पर फोटो तो नहीं कोई ना रारी स्वेटर ना पहनम ए आई लेवा स्वेटर सोजी ए लाइवा स्वेटर अब बढ़िया से जूट के बोरा के स्वेटर सिवाय जूट के बोरा मेरा फोटो को जूट के बोरा में कर दो गूगल जूट के बोरा में कर दो जूट गूगल कर दो का भौजी ये कुल दिन रात करबू आय मुँह बाबा तरु मुँह बाबा वही मुँह बगली काम दला तार बुढ़ावा का अपन खाना पाने वाला दाना ई हम लोग के जूट के बोरा में कर दो एगो बात कही हई का रे हई बे हमरा बात सुन चिल्लाई बे दो करवा रे मरबे जो छोट सरवा दाल भात खा का कल माड़ा भात खाता दाल भात खाए के तो भर नहीं जाता की ठीक करता की तोर ससुरा तो हम का करी हमार का दोस्त बा हो दो घड़ी दाल भात बनबा पूरा पेंशन के जोन तने खा है आवता ना पूरा पेंशन का तनखा हाँ तो तोहर ससुरा ले जाके रख ले बाहू का कला की पेजिया बोके का कहत कुछ ना कौन है कि तोहार जोन ससुर वाला ना हाँ जोन भी रुपया पैसा आवता हाँ ले जाके पेजिया बोके लौटावत बस ये कहे खातिर रे लोटा देता रन अरे लुटावत रन जवानी आज सारा जू चल के कहत नहीं तार मर्दे भी लगा के फोन करे के पड़े का मदस को बेरे दुगलवा का को बेरे तुम्हारे के फिरुवा अरे फिरुवा कुछ ना ठीक करत ना अगर हमारा बात पे किन नहीं कर ना तो रामदेव को पूरा में चल जाएगा पूरा में रामदेव के पूरम चक्कर करब हो माई छिनारा वो जा दाल भात खाता जाके आज देखे के पूर हेलो हेलो अरे कोहरा तोरा टाइप क्या बोला का कोई लागत अरे ना रे जो कहरा तनी एकदम मत हुई हो का ठंडा पाला के दिन बटे तो कहरी ना आदमी बूढ़ पुरानिया हमरा रहते हुए ता ठंडा पाला लागता अब जोरी रहती तो एगो बात रहल दूर बड़ी तो जाने लागे में न गोरी आवो ना कोनी कि नइखे कोई है त पुआरा के कालवा में खाम मुगल रोई में बच के चिनिया बादाम फोड़ल जाई ई ठीक है बा हो तो कतला रखले बढ़िया आवो तनी हम आवो जल्दी काला नमक ले ले आई हां अरे मरिचा कच दे काटल जाई हां करिया फुगर नमक को हम ले आई हो चल ठीक है बहुत हेलो हां हेलो आवत रहो अरे करी हना की आवत तनी कनी के चिनिया बादाम रख ले आई किन के ठीक बा आ तू काला नमक और कच्ची कहला हो हरियर मिर्चा लेके जल्दी आवा पुआरा के गलवा में खा ले घामा में बैठ के हां काला लाल पियर भूर नमक हम ले आई भुआ पियर रंग होला नमक अच्छा ठीक बा जौने कहलु तौनी उहे का तारा संग बैठ के ना बात कलम कुछ अलग ही मजा बा बाक लाज लागता बतियाई ना तो लाज लागेला काने काहे र आई कौनो न खिसान अरे ठीक बा रख का बतानी ठीक बा रख तरिया बा हां ठीक देखिए कौनो सरसों के खेत में मत घींच लसन हां ठीक बा ठीक बा रख ओयो तो पूरा इलो बात होई बाके लाज लागेला उनकरा से वो लाजा ना बात करलन पूरा गंदी बात तो लजाए के का हमारी लवरे हवन त ये पड़ जाता यार ये सकरा पहुंचो जल्दी भैया फोन कोइले रहली चलिए बड़ा बड़ा दिन पर भेंट होइयो करा से अब काज ने का कोलो से कि कोच दे काटल जे अच्छा जौने तोने हमहु काटब चलो सकरा जल्दी
अच्छा ये हंस जाला मुई वो तक हंसत न बनी अच्छा ये हंस जाला को कम उम्र के आदमी जान मर बुका तुम क्यों कम उम्र के हां और की बन पानी लो भाई अरे काम के बात बतिया बे अरे देखी ना तोरा के लाज लागल जी मैं जानी काय अब कहीं सारा के बोला का बोला असिया का बदाम चीनी बदाम रे ए जे ऐसे करी तखिया कैसे आधर को दो आँख पर तो बनवावे को पड़ जाओ इधर आओ एमे शीशा बा आ बाटे रहे तो ना लोकेला तारा ना लोगी बात अच्छा ओइ सब मुरिया खुश जाके 2 फीट अंदर रखिया कर देले बाबा ले बोल धीरे धीरे बोल कोनो सुनी ली रे हराम जादी एगो तो बोलो ले जान मरो है हमरा गई कहनी कि 2 फीट अखिया भीतर कर देले बाबा सब ऐसे कम लौकता अच्छा ठीक बा बढ़िया लग कहनी कि सुनो ना ने कहनी ना मूंगफली लियल बड़ा अरे तोरा तो मूंगफली लिया अगर हमरा ना मिली ले ओइ का ले काला नीमक लियल बड़ा अब बुआर का नीमक बा उ कुल लिया बनी कोनो रहिया नानु कोई नहीं छन हैं छिनार बुझा तरू हमरा की ठीक है और का में के 1 नंबर के तू हड़ा चुप रह चुप करो ऐसे ना रहता तो हमके पटले रहता का अभी कट खन भल बड़ुआ हां तुम्हारे चरखा का बने लाज लागता अभी गांव में हल्ला कर दे के पूरा के गला में हमरा के लेकर हम आ जाए दो कोट पर गिर दे त कहा के छिला है हां हां ये हम छिनार है खटिया है ब्याह है माने कुल हम ही है हो गई हां ऐसे कह रो ऐसा ही हंस जाला ई कौन हंसाइया ज्यादा अंतर पसंद नहीं की ना ना बा ठीक है बा हंसो ठीक बा ठीक हंस परी हमरा से प्यार करे लगा एक कदम पूछे हमर गोल लागा है खाली गोल लागा ये कौन बात हो नया साल में नया सिस्टम कर ठीक बा अगर हमरा प्यार में तहर दम होई तो तू हमरा जरूर गोल लगबा नहीं दम नहीं है तब जाता अरे राम हो लगा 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 अब बड़ा मजा यार कहीं का एक होते ही पे राम का होते रे इके हरे कौन हरे तो मैंने खची ना पतो में तू अरे और ही कहां से आ गई अरे का होते रे बोल को ना पूछो ना तू पाछो बतिया करे आने मैं का ना सागो खोट के कहत नहीं कि खोट के भेज दिया घरवा हमारा मूंगफली लिया के देलावन पावर हमके कौन दा कूल कर ले तू मत ले हमारा करे आई जा एक लंगे के खत्म बुआ तो हमारा के तू बता रे तोरा के बताओ रे तू कैसे आ गेली किसना बतेला हां दादा चश्मा के बिना लौकल ना हमारा जा जा पेजियस को तो चल तेरे तेरे चश्मा बता तेरे से ऊपर चिरासी देला चश्मा दे हम चिरासी देला कि ना चिनासी लाख दे वो चश्मा हमारे के लौकल ना अभी हमारा का भर में जाके हाला कर देवा सोच ला अतर घर में जाके कह दे अतर चश्मा ले चल ले पावर मूंगफली के आई नहीं होई खातिर दो तियो दे दे पावर मूंगफलिया के पैसा दे दिया लिया के ठीक बा हां जा चल चल तो के मन है